सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत दक्षिण कोरिया देतन शांति के संदेश। दोनों देश के बीच व्यापार भी बढ़ल। देश भर में गर्मी अपन असर देखावे लगल हे। अप्रैल महीना में जून वाला गर्मी सता रहल हे। पटना में आयोजित कयल गेल जन आक्रोश महिला सम्मेलन पटना गांधी मैदान में एकरा बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी कैलन संबोधित। बंगाल के पहिल चरण के चुनाव लेल आज थम जाए चुनाव प्रचार। जेई मेन के फाइनल रिजल्ट जारी हो गया है। ऑल इंडिया टॉपर में गया के शुभम भी है शामिल। मोहन भागवत संस्कृत के प्रचार प्रसार पर दिलन है जोर। पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि बिहार के विकास लेल उ करित रहतन समय समय पर बिहार के दौरा। जम्मू कश्मीर के उधमपुर में एगो बस खाई में गिर गेल, जेकरा में 21 आदमी के है मौत के खबर। प्रधानमंत्री और राष्ट्रपति दुख व्यक्त कैलन है। अमेरिका और ईरान के बीच वार्ता में रोड़ा अटक रहा है। ईरान ई वार्ता में शामिल होल न चाहा है। बेर बेर अमेरिका दे रहा है अल्टीमेटम। जापान में 7.4 तीव्रता के भूकंप आयल, सुनामी के देल गेल है चेतावनी। पाकिस्तानी मुनीर कहलन कि नाकेबंदी रहल त ईरान से बातचीत होना है मुश्किल। ईरान जवाब देवे लेल है तैयार। उत्तर कोरिया कैला क्लस्टर बम के सफल परीक्षण। 21 देश के प्रतिनिधि बोध गया में बोधि वृक्ष के नीचे कैलन प्रार्थना। मगध मेडिकल कॉलेज गया में हिट वेव से निपटे लेल 38 गो डॉक्टर के तैनाती कैल गेल है। मानपुर के भुसुंडा में आग लगे से दर्जन भर झोपड़ी जर के हो गए खाक। जदयू नेता और सामाजिक कार्यकर्ता अरविंद चरण प्रियदर्शनी के हो गए मौत, उनका नमन। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में मुंबई गुजरात के 99 रन के बड़गर अंतर से हरा दिलक। मुंबई के तरफ से तिलक वर्मा 45 गेंदा में बनौलन 101 रन। आईपीएल अंक तालिका में अब पंजाब सबला ऊपरे हो गए, तब मुंबई इंडियंस सबला नीचे। वार्नल जितलन बुंडेसलीगा खिताब। पहलवान जाधव के मरणोपरांत दिल गए पद्म विभूषण। चल चले एक बार फिर से अपने सर्वे के भुलेटन काका के राम राम।